सीजी श्रेया 5 के ब्लॉग। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, हमू मन स्वस्थ हो, मस्त हन। अउ आज हरे गणेश विसर्जन संगवारी हो, तो आज गणेश भगवान के विदाई करबो। तो हमन ह तैयार वैयार हो चुके हन अउ सुबह के अभी 9:30 बजत हेवय। तो फिर जाबो संगवारी हो विसर्जन करे बर भगवान के। तो संगवारी हो, जेन ह चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होही, तेन जल्दी से सब्सक्राइब कर दो अउ वीडियो ला लाइक करो। वीडियो ला लाइक करे बर मत भुलाए करो संगवारी हो। तो मिलथन संगवारी हो बाद में। जाए के तैयारी चलत हे संगवारी हो, एदे अब जाबो थोड़ी देर में। बोलो गणेश भगवान की। ए मला नहीं लगे, गुपचुप वाला। अगेला। ओ नहीं लगे, ये ऐसे धरवे। हाँ। ओ मला नहीं लगा ना, आती। तो संगवारी हो, हमन निकल गए, हम जाते हैं सब चीज ला धर के। गणेश भगवान की जय। लंबोदर महाराज की जय। मूसे की सवारी की जय। तो संगवारी हो, हमन जात हन भगवान ला ठंडा करे बर। कहाँ जात हन? नहर, डेम। डेम में। अउ माँ हे, मोनू हे, अउ कोन आगे? कोन आगे? बनवारी डांस। अउ एदे बनवारी भी हे। तो बनवारी खतरों के खिलाड़ी। अउ बाबू आगे, अउ बूड़बे मत बाबू, एदे पानी में। ठंडा करेंगे बाबू। हे बाबू। गणेश भगवान की जय। गणपति बप्पा मोरया। अगले बरस तू जल्दी आ। गणपति बप्पा मोरया। अगले बरस तू जल्दी आ। एक, दो, तीन, चार। मैया जी की जय जयकार। गणेश भगवान की। एक, दो, तीन, चार। गणेश जी की जय जयकार। एक, दो, तीन, चार। गणेश जी की जय जयकार। गणेश भगवान की जय। लंबोदर महाराज की जय। खड़ा बनवा। गणपति बप्पा मोरया। अगले बरस तू जल्दी आ। आगेन संगवारी हो, एदे अब ठंडा करबो भगवान जी ला। ए, फिर बाबू के मस्ती चालू हे, मत बाबू, बाहर करेला। ला बनवारी। कहाँ जाबे? नहीं जाना है। आरती के तैयारी होवत हे। ठंडा हो। मत बाबू, मत बाबू, नहीं कर, नहीं कर, नहीं कर, नहीं कर। चल, चल। चला। चला बाबू, आज जय जय करबो रे। चला जय जय करबो। बोल धरा भैया। आज जय जय करबो। गिरे मत अउ। गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। अंधन को आँख दे तो कोढ़िन को काया, बाझन को पुत्र दे तो निर्धन को माया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता। संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। दीनन की लाज रखो शंभु सुत वारी, कामना को पूरा करो जग बलि। चलो, विसर्जन करबो अब। चार बाबू कर। जाते जाते कचरा ढिलावा। थंबनेल पर फोटो लेबो। तो संगवारी हो, देख सकत हो, हमन कछुआ ला विसर्जित करत हन। कछुआ महाराज की जय। ये दे, तुरंत भाग गे, तुरंत भाग गे। ये चल रही। क्या हुआ बाबू? बस, बस कर बाबू। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। नहीं, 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 छोड़ो, नहीं। काय का छोड़ना, काय कहाथे? क्या बाबू? ये दही। नहीं धर सकत, चल, चल। कछुआ चला गया बाबू। गणपति बप्पा। ठंडा कर दे बाबू, उधर कर दे, उधर, उधर, थोड़ा आगे कर दे, उधर। यहाँ पे नहीं करो, वहाँ पे कर दो, वहाँ पे, उधर, उधर कर दो, उधर, उधर कर दो, उधर। जय भगवान। बस हो गया, अभी बस। उधर जाएंगे। हाँ, हो गया। भगवान की जय, लंबोदर महाराज की जय, मूषिक वाहिन की जय। बाबू लामा, बाबू चल दी। हाँ यार, चल ले। गणेश भगवान की जय। जय। तू किधर जाएगा? इधर आ। मोरिया। ते इधर जात रहिसे अउ गिर जाही त पानी। हाँ, फेंक, चल, चल फेंक। नहीं जाना है बाबू, इधर आ। कहाँ? चलो फेंको। या। फेंक रे बाबू, एला रे। फेंक दे। इधर आ तू, इधर आ बाबू। संगवारी हो, गणेश भगवान के विसर्जन हो गे हे। ओती बर देवर अउ बनवारी गे हे बे, अउ बाबू तको जाहूँ जाहूँ करत रहिस हे। अउ बाबू के तो चालू हो जाथे पानी म आथे तहन मस्ती। अउ घर में भले ही नहाए बर रोथे, अउ माँ तको ओती हूम जग ला ठंडा करत हो दे। अब नारियल ला फोड़ दिया। त संगवारी हो, आप मन सोचत हो, इमन कइसे कइसे फोड़त करके, तो हमन ह भुला गे रहेन नारियल ला फोड़े बर, तेकर नाम से चला बाबू, नारियल फोड़त हे। आ, नारियल फोड़त हे। गणेश भगवान की जय। बाबू, नारियल, नारियल, नारियल को क्या करेगा बाबू? ए दे नारियल, आ। खाएगा नारियल? आ ए ले। छोटा वाला पकड़, छोटा वाला ले। हाँ, छोटा वाला। कहाँ जा रहे बाबू? बाय बाय। अबे मत रे, सर्दी में झाल ली। ये तो बाय। अरे हो गे भगवान के बिदाई, अब हमन ह जात हन। तो बाबू फेर नहा डरे हे ह, अउ तो जात हन संगवारी हो, अब सुन्ना लागही घर ह तो कनिक। तो चलो मिलथव घर जाके आप मन से। भींग गे हे त एला उठाए हे, देख सकत ह आप मन ह, एकर बड़े पापा ह। अब एला घर लेगबो, एकर घर में छोड़बो मतलब। तो संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो चुके हे अउ हमन ह आ चुके हन आप मन के जवाब ला दे बर। कमेंट करे रहे हो तो मैं जानबूझ के नहीं देवत रहा संगवारी हो, 3-4 दिन ले दोनों कोई मिल के देबो इसी कहिके। तो आज सबसे शुरू पहली करथन। तो सबसे पहला कमेंट हे रितु सलाम के, आप मन के सब वीडियो बहुत अच्छा लागथे दीदी, मैं डेली देखथव आप मन के वीडियो ला। तो बहुत बहुत धन्यवाद रितु बहनी, जेन ह हमर मन के वीडियो ला डेली देखथस। गुलशन श्रीवास कहाथे, प्री वेडिंग शूट के फोटो डालो ना दीदी। डालबो, बहुत जल्दी ही आ जाही प्री वेडिंग के फोटो शूट कराए के वीडियो डालबो, फोटो भी डालबो। यमन वर्मा कहाथे, दीदी मैं तो पहली ले सब्सक्राइब कर डारे हव। बहुत धन्यवाद भाई यमन एकर लिए आप मन के। यमन वर्मा ही कहाथे, दीदी तोर चैनल मोनेटाइज होगे का? एकर जवाब ला यमन भाई हमन दूसरा वीडियो में देबो। तब तक के लिए आप मन ह वीडियो में बने रहा अउ इंतजार करा। यमन वर्मा कहाथे, दीदी आप मन के केकेकेके ही काबर? एक रीजन तो बता देबो भाई आप मन ला, लेकिन अभी नहीं बता पावन। एकर खुलासा थोड़ा लेट से होही, कम से कम 10,000 सब्सक्राइबर हो जाही तब एकर बारे में पूरा डिटेल बताबो। हाँ, तो संगवारी हो, जल्दी से आप मन ह 10,000 सब्सक्राइबर कर दो, तहन केके के राज खुल जही, तहन धीरे धीरे बहुत सारी चीजें ओ मन ला तहन आप मन से शेयर कर जाबो। गीतू वर्मा कहाथे, जय श्री राम, जय हनुमान, आपकी सारी मनोकामनाएं पूरी हो। तो बहुत बहुत धन्यवाद। यूजर L ऐसे करके लिखा है, एकर पूरा नाम तो नहीं दिखावत है, तो नाइस कहाथे, धन्यवाद। गजेंद्र यादव कहाथे, गणेश भी रखे हो और अंडा भी खा रहे हो। तो गजेंद्र भाई, आप मन ला हम बता देना चाहत हन कि हमन ह गणेश भी बैठारथन और ये सब चीज ला नहीं मानन हमन ह। खाए बर रहिथे त जब मन लागथे तब खा लेथन। हाँ। नवरात्रि सावन मन ले मन ला मानथन और गणेश में इतना वो नहीं रहा, जब मन लागथे तब खा लेथन, कोई बड़ा भारी बात नहीं है। हाँ। लता ठाकुर कहाथे, आपने मेरा नाम लिया वीडियो में, thank you बहन, मुझे बहुत खुशी हुई। तो आप ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन ह कमेंट करथव, और यही मोर लिए बहुत बड़ी बात हरे कि आप मन हर एक वीडियो में कमेंट करथव, तो मैं आप मन ला धन्यवाद देना चाहता हूँ कि आप मन कमेंट करथव तेकर लिए। पूर्णिमा वर्मा कहाथे, मेरे को तो पहले से लग रहा था लव है, क्योंकि आप लोग का गांव बहुत नजदीक है, इसीलिए। खैर, गांव नजदीक होए से लव मैरिज नहीं होए, बट आप ला लागिस एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। लक्ष्मी वर्मा कहाथे, मेरे को तो पता था आप लोग के शादी के बारे में, भाभी बताई थी, 2-3 साल हो गया। तो हाँ, बताए रहिस हे, काबर कि हमर सगाई ह खुद 2 साल होने वाले हवय, तो ओकर पहली से बातचीत चलत रहिस हे घर में, तो बताए रहिस होही आप ला। KTR Sahu कहाथे, सुपर, thank you. Ritu Sahu कहाथे, वाह दीदी, एक नंबर दिखत हव, तो ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद रितु बहनी। पूजा वर्मा कहाथे, लव विथ अरेंज मैरिज है बहन। तो सही पकड़े हो दीदी, पहले लव होइस हे, ओकर बाद घर वाले मन के मर्जी से हमन मन के शादी अरेंज मैरिज टाइप के होइस हे। चारा आता है कछुआ के लिए। हाँ, चारा है कि बताए हो, घर के खाना का खाथे, ऐसे टाइप से मोर पूछे के मतलब रहिस हे। सुनीता ध्रुव कहाथे, कमेंट ला पढ़थस त बहुत अच्छा लागथे बहिनी। तो आप मन कमेंट करथव त हमन ला अच्छा लगथे दीदी। जयश्री वर्मा कहाथे, नाइस वीडियो, धन्यवाद। रितु साहू कहाथे, thank you दी मोर कमेंट ला पढ़े बर, तो आप ला भी बहुत बहुत धन्यवाद बहिनी। अउ आप दोनों के जोड़ी बहुत प्यारा लागथे, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी, हमर मन के जोड़ी ला इतना पसंद करे बर। AK edit कहाथे, मैं भाग्य लक्ष्मी सीरियल देखता हूँ दीदी, बस बहुत दिनों से देख रहा हूँ, 700 प्लस एपिसोड हो गए। तो अच्छा भाई, हमन है ना, वो भाग्य लक्ष्मी सीरियल उतना नहीं देखन, अभी अभी थोकन बने लागल धले। लेकिन महेश्वरी ठाकुर कहाथे, सॉरी श्रेया, मेरा मतलब ये नहीं था, ज़्यादातर लोग बाघ मानते हैं, इसलिए कमेंट कर दी थी, दिल से मत लेना, मुझे अच्छा नहीं लगा। तो कोई बात नहीं दीदी, काबर कि आप, मतलब, मैं खुद जानत हूँ कि आप मन कितना अच्छा अच्छा कमेंट करत हव और करथव भी। तो आप मन ह ये चीज़ ल पूछ लिया तो मोर लिए निगेटिव कमेंट नो है, हाँ। तो आप ला शर्मिंदगी महसूस करे के कोई ज़रूरत नहीं है, आप अच्छा हो। खुशबू धीवर कहाथे, लव स्टोरी बताना। जब तक 50,000 सब्सक्राइबर नहीं होही, तब तक लव स्टोरी हमन अभी नहीं बताऊँ। तो संगवारी हो, एकर मतलब ये है कि अगर हमन ह अपन हर एक चीज ला तुरंत तुरंत खोल देबो, अउ आप मन अभी अभी हमन मन से जुड़े के शुरू करे ह, अउ अभी हमन सब चीज ला अपन खोल देबो ना, तो आप मन ह सब कोई चल दू हमर वीडियो ला छोड़ के। अउ जब हमन ह धीरे धीरे करके सीढ़ी असन करत जाबो ना, तब ना आप मन ह हमन मन से बने रहिहू हमेशा के लिए। तेकर नाम से हमन मन के मेन मकसद यही है कि हमन लव स्टोरी ला बाद में ही शेयर करबो, नहीं तो हमन तो करने वाले रहेन, लेकिन एकदम अचानक से ख्याल आइसे, तेकर नाम से एला थोड़ा बात करत हूँ। तो फिर जल्दी से सब्सक्राइबर पूरा कर दो 50,000, ओकर बाद अपन लव स्टोरी देखे ले मिलही। ममता निषाद कहाथे, वेरी नाइस, धन्यवाद। शशि शर्मा कहाथे, कछुआ का चारा मिलथे, लाई सोयाबीन बड़ी देती हूँ मैं तो, हम लोग के यहाँ भी है श्रेया। तो फिर बहुत बहुत धन्यवाद एला बताए बर। लाई सोयाबीन के बड़ी भी दे रहे हैं आपके कमेंट ला पढ़ के। फिर ओकर ना गोड़ ह एक ठो टूट गे रहिस हे, तेकर नाम से हमन ह ओला विसर्जित कर देन। अउ ओ मतलब भी नहीं खात रहिस लाई सोयाबीन के बड़ी ला ढंग से, तहन हमन सोचेन भाई के ठंडा कर देन कि तहन ठंडा कर देन। संदीप वर्मा कहाथे, मेरे घर भी कछुआ आया था दिवाली के दिन, मैं उसको रखी हूँ। तो बहुत बहुत अच्छा होथे बहन, रखना चाहिए कछुआ ला और पूजा पाठ करके छोड़ देना चाहिए। संदीप वर्मा कहाथे, बहुत अच्छा बात कर लेते हो बहन, तुम दोनों का एज कितना है? तो बहुत बहुत धन्यवाद बहन, और एज ला अभी नहीं बताओ, ओकर वीडियो बाद में आही ना, मतलब कि अगर आप मन ला एज बता देहू तो हमला अच्छा नहीं लगे, है ना? तेकर नाम से नहीं बताओ, थोड़ा बाद में बताबो, जब हमन है ना कंफर्टेबल हो जाबो बताए बर, तब बताबो। तो बहुत बहुत धन्यवाद कि आप मन पूछे हो तेकर लिए। शिबू राज कहाथे, जींस में एक व्लॉग जरूर बनाना भाभी प्लीज। तो ओकर ऑलरेडी व्लॉग बने हेवय, मैं हा एकदम ओकरे लिए जींस नहीं पहन सकों मैं व्लॉग बनाए बर। कहीं कहीं जाथन तब बनथे ओहा। दुलेश वर्मा कहाथे, सुपर मामी एंड मामू। तो thank you नीलम। रितु साहू कहाथे, वाव दी एक नंबर लागथव साथ में। बहुत बहुत धन्यवाद बहन बोले तेकर लिए। प्रेमा देशमुख व्लॉग कहाथे, नाइस वीडियो दी, मोरो वीडियो में आहू। तो संगवारी हो, आप मन ह जाके जरूर देख सकथव प्रेमा देशमुख व्लॉग ला। गीतू वर्मा कहाथे, बहुत सुंदर वीडियो। तो बहुत बहुत धन्यवाद। गीतू वर्मा कहाथे, के साल होगे तुम्हर मया? हाँ, तो हमन अपन मया के बारे में बताबो जब 50,000 सब्सक्राइबर पूरा होही तब। पूजा वर्मा कहाथे, नाइस वीडियो बहन, धन्यवाद। राखी निषाद कहाथे, पहली बार इतना दिन में चाचा के ऐसी स्माइल ला देखे बर मिलत हे, बहुत बढ़िया, ऐसने हंसते मुस्कुराते रहो। धन्यवाद राखी बेटा। एके एडिट कहाथे, फर्स्ट लाइक, फर्स्ट व्यू और फर्स्ट कमेंट। तो बहुत बहुत धन्यवाद एके भाई। लोकेश साहू कहाथे, बाबू ह तो बहुत मजा कर रहे हैं पानी में। वो घर में रोथे, नहीं नहावा कहिके। और ओती नहर में, तरिया में लेके बेटा, भारी नहाथे। हाँ। ठिकाना भाई, भारी खेलथे, भारी खुश रहिथे। और हमन मन ले ज्यादा तो ही खुश रहिथे, भारी नहाए हो। बाईपास रोड को थोड़ा चौड़ा होना था, एक गाड़ी के लिए है रास्ता, तो हो सकथे आने वाले टाइम में चौड़ा। डागेश्वरी निषाद कहाथे, आप मन तुरपुंगी आए रहे हो, मैं देखे हव दोनों ला, बात करूं करके सोचत रहे हव, लेकिन नहीं करे हव। रियल में बहुत सुंदर दिखथस दीदी। तो बहनी, आना रहिसे आप ला और बात करना रहिसे, हमू मन ला अच्छा लगतिस जब आप बात करते त। और धन्यवाद आप ला। मोहन वर्मा कहाथे, बहुत बढ़िया नज़ारा है, डैम के मछली मन भागत होही। और डैम के बहुत अच्छा नज़ारा है और मछली मन भागथे, तेला गाँव मन ह पकड़थे, छेक छेक के पकड़थे। ते आप मन देखे हो, वो वाले में इसे जाली लगे। जाली लगे और मछली मन इसे आवे, इसे कहिके ढेला ला कर दे, माटी के ढेला ला। रघुनंदन प्रसाद वर्मा कहाथे, आपके गांव डैम अच्छा है। तो बहुत बहुत धन्यवाद भैया। शशि वर्मा कहाथे, बाबू तो मस्त पानी में मजा कर रहा है। तो हाँ, बहुत मस्त मजा करथे। कल्पना सीजी व्लॉग कहाथे, नाइस, धन्यवाद। लक्ष्मी वर्मा कहाथे, बाबू बहुत मस्ती कर रहा है पानी में। तो बहुत मस्ती करथे वो हा। आप मन हा, हाँ, आज के वीडियो में तो देखे हो, वो अब्बड़ मजा करथे वो हा। साक्षी वर्मा कहाथे, मोला तो पहली से पता रहिस हे लव मैरिज हरे करके, शादी के कार्ड भी आए रहिस हे हमर घर, बट हमन कुछ कारण से नहीं आ पाए। तो कोई बात नहीं, नहीं आ पाया तो वो जब आहू ना आप कुम्हारी तो जरूर से आहू हमर घर मिले ले। आपके कार के पीछे केके लिखा है दी, उसका फुल फॉर्म बताओ, बहुत दिन से पूछने वाले थे। तेला 10,000 जब तक सब्सक्राइबर नहीं तब तक नहीं बताना, ये राज है। और राज ला राजे रहा दे। राजे रहा दे। गीतू वर्मा कहाथे, मजा आगे आप मन के वीडियो हा, सदा खुश रहो, मस्त रहो। तो धन्यवाद। खुशबू धीवर कहाथे, तोर हस्बैंड का करथे दीदी? मैं का करथों तेला, मैं तो सवाल जवाब वाला वीडियो में बताए रहे हूँ बहनी, जाके वो वीडियो देख लेबे, फिर पता चल जाही। हाँ, आप मन के जितना भी, मतलब कि आप मन जेन जेन चीज जानत हो ना, वो वाले वीडियो ला देखो तो आप पीछे जाके देख लो, हाँ, सवाल जवाब वाला वीडियो। हाँ, सब पता चल जाही आप मन ला। सुनीता ध्रुव कहाथे, दिल खुश होगे सरिया डैम ला देख के। तो हाँ, बहुत अच्छा डैम है, हमू ला अच्छा लागिस हे। संदीप वर्मा कहाथे, होम को दिखाना ना, तो होम ला दिखाबो मैं हा। बाद में। दिवाली टाइम ना, दिवाली टाइम दिखाबो हमन ह। महेश्वरी ठाकुर कहाथे, बाबू बहुत ज़्यादा एंजॉय कर रहा है। तो वो बहुत ज़्यादा मस्ती करथे, बहुत एंजॉय करथे। सभी का डांस बहुत अच्छा है। वो बहुत अच्छा अच्छा डांस किस हे। मैं तो सो गे रहे हूँ, इमन पूरा देखे हे। बहुत अच्छा प्रोग्राम होथे, हर साल होथे वहाँ। हाँ, जितना झन भी देखत हो ना संगवारी हो, हर गणेश पक्ष में तरपोंगी में कार्यक्रम होथे। तो अगर नेक्स्ट अउ आने वाले साल में होही ना, तो मैं पहली से जरूर से बता दूँ। ए टाइम तो नहीं बताया, अउ जेन भी जेकर गाँव में हे, जेन मन अच्छा डांस करथे, तेन मन ला आप मन ह बता सकत हो। अउ जैसे कि कोनो जगह भी ना डांस प्रतियोगिता होवत रही ना, अउ मोला पता चलही, तो मैं जरूर से आप मन से साझा करूँ, ताकि आप मन ह बता सकत हो। क्रेडिट कहाथे, वो भी रील देख लिया दीदी, तो बहुत बहुत धन्यवाद भाई। और लोकेश साहू कहाथे, तो बहुत बहुत धन्यवाद। साक्षी वर्मा कहाथे, फर्स्ट प्राइज कौन जीता दीदी? तो मैं तो नहीं रहे हूँ, मोला पता नहीं, उचे ते बता। स्वरागनी। स्वरागनी नहीं जीतिस हे? भानसोद नहीं जीतिस हे? स्वरागनी डांस ग्रुप भानसोद। स्वरागनी। मैं नहीं देखे हूँ का? हाँ। अच्छा, और दूसरा कौन है इसे? दूसरा भिलाई दुर्ग। तीसरा? तीसरा रतनपुर। चौथा? चौथा फिर वो बिलावर। अच्छा। राखी निषाद, बहुत बढ़िया, धन्यवाद। लोकेश साहू कहाथे। राखी निषाद कौन सा देखा? नहीं है ना। एक नंबर है डांस है तो हाँ, बहुत अच्छा रहिस डांस है। केके निमिषा साहू कहाथे, मैं तो अरेंज मैरिज होगा सोच रही थी। तो आप ला कइसे लागिस हे कि हमर अरेंज मैरिज हरे, तो कमेंट करके बताओ, मतलब कि का वजह रहिस हे जेन में आप ला हमर मन के शादी अरेंज मैरिज लागिस हे, जरूर से कमेंट करके बताओ। तो संगवारी हो, इही जगह हमन ह कमेंट के सिलसिला समाप्त करथन। तो कइसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।